वक्त केतरो भी रुकी गुजरे तू मुझी आई ऐं मुझी रहंदी। वो त मां कंहिंजी थियण वारी आहियां। जमाल खान इत्ते जे नंकन इज्जतन जो मुहाफ़िज़ा गुलबानो जी मोहब्बत जो आवाज़ उनखे दबाइण जी कोशिश न कजां। तू पका जाला खान बालाज खान जे उसूलन जी किताबन में यो लिखियल ही ना है तो बालाज खान जेके चाहे वो बेके जी थी वने। उन ताजे कसम के लगायो है। जेके तो मुखे जख्म ॾिना आहिनि उहे हाणे नासूर थी विया आहिनि। था मने इंसाफ़ दे। मां पंहिंजे मुरीद जो अहिड़ो बदिलो वठंदसि सॼी नस्लूं तुंहिंजी यादि कंदियूं। परे थी ॻाल्हाए। सोचे वठ। मां त हमेशा सोचे समझी ॻाल्हाईंदी आहियां। तो मूंखां नाराज़ थी वई छा? तोखां नाराज़ थी मरणो अथम छा? तू त मुंहिंजी साह जी रग आई गनोख। जेकॾहिं तोखां नाराज़ थी हुयसि त मां जीअंदसि कीअं? तई सवा सची मिरा रवां त पोइ तोखे वेझो अचणो पवंदो। नाड़े फासलो रखण त ज़रूरी आहे न। ये फासला जल्द खत्म थियण वारा आहिनि। उहे कीअं भला? तू हमेशा जे लाइ मुंहिंजी थी वेंदी। मां त बचपन खां तुंहिंजी आहियां। जॾहिं चाचा बेजार जे खून जी एवज़ तुंहिंजे ई नाले थी वियसि। तू ये ॻाल्हियूं न सोचे त तू खून बाह में आयल आहीं। तू मुंहिंजी मोहबत आहीं। मां मरी सघां थो पर तोखे छॾे नथो सघां। मुंहिंजो जीअण ऐं मरण तोसां आहे पर हिकिड़ो मसइलो आहे। इहे शेर बहादुर आहे न पाण खे कॾहिं बि हिकु थियण न ॾींदो। त पोइ हू जहिड़ो रही न सघंदो। तू मूंखां सवाइ कंहिंजे मुक़दर में न आहे। तुंहिंजे मुक़दर में अचण खां पोइ शेर बहादुर जो मुक़दर ई बिगड़जी वियो। तू त सिर्फ़ मुंहिंजो आहीं ऐं मुंहिंजे ई नसीब में। बस त पोइ सिर्फ़ु मूंखे तुंहिंजो साथ खपे। इहो मुंहिंजो ख्वाब आहे। इहो तुंहिंजो ख्वाब ज़रूर साबिया थींदा। शादी खां पोइ न शेर बहादुर जे मुंह ते अहिड़ी चमाट हणिजे जे हुनखे ख़बर पए ॿिनि प्यार करण वारनि जी मोहबत में कहिड़ी ताक़त हूंदी आहे। चाचा पागली इन कोहिस्तान में अञा भी बलोचन जूं रीतियूं रस्मूं आहिनि। पर जेके शहरनि में बलोच रहनि था उन्हनि पंहिंजूं रीतियूं रस्मूं छॾे ॾिनियूं। और रास्ते चाचा बलोच हिकु दफ़ा वाइदो थो करे त पंहिंजे वाइदे तां हरी वेंदो पर कोन फिरंदो। बलोच पंहिंजे वाइदे ऐं रीतियुनि रस्मनि जा सचा हूंदा आहिनि। गोल निभाइण जे ख़ातिर भले हुनजो सिर सिसी खां धार थी वञे पर बलोच पंहिंजे गोल तां नाहे फिरंदो। वाइदो पूरो कंदो आहे। न चाचा पागल
अज जा उहे बलोच किथे आहिनि जेके गोल ऐं इकरार पाणी ॾियनि। तूं चवण छा थो चाहीं? माफ़ कजांइ जमाल खान, तुंहिंजी गैरत लाइ किथे मरी चुकी आहे। छा मतलब आहे तुंहिंजो? जेकॾहिं तूं पाण खे मुड़ुस माण्हू गैरतमंद ऐं गोल ऐं उसूल जो पको थो सम्झी त अॼु तुंहिंजो नंढो भाउ गुलसरीन तुंहिंजे पीउ जे कातिल जी धीउ सां पहाड़ जी चोटी ते वेही प्यार जूं ॿोलियूं ॿोले रहियो आहे। जेकॾहिं मुंहिंजे पीउ जे कातिल जी धीउ मुंहिंजे भाउ सां इश्क लड़ायां त आउं हुन जूं सिसी कटे कोहिस्तान जे बगड़नि खे ॾियां। गुलज़रीन, तो इहो सभु कुझु ग़लति कयो आहे। मां इन्हीअ छोरीअ गुलबानो हुनजे पीउ चाकर ख़ान खे ज़िंदा कोन छॾींदुसि। मुंहिंजो कमु हो तोखे ॿुधाइण, वधीक तुंहिंजी मर्ज़ी। अॼु जेकॾहिं चाकर ख़ान खे न मारियुमि न त पोइ मुंहिंजो नालो बि जमाल ख़ान न आहे। सबरा खन, तोखे जेको शेर बहादुर ॿुधायो ग़लति आहे। चाचा पागली, सच छा आहे सच? चाकर ख़ान मुंहिंजे पीउ पिजार ख़ान खे क़त्ल न कयो हो? या क़त्ल न, पर इत्तेफ़ाक़ हो। तुंहिंजो पीउ ऐं चाकर अली मां टई दोस्त हुआसीं। पिजार, चाकर ऐं मां हिकु पहाड़ ते कचहरी करे रहियासीं। चाकर कर ख़बर को शिकार न कयो न माया तो शिकार ने चूं भाई भजी इन चूं मां कीअं भजंदा शिकार पाण जो पोता आहियूं, शिकार ई शिकार थींदा। चाकर जी छा मजाड़ा जो शिकार करे। माया तो शिकार ने चूं भाई भजी इन चूं मां कीअं भजंदा शिकार पाण जो पोता आहियूं, शिकार ई शिकार थींदा। चाकर जी छा मजाड़ा जो शिकार करे। चाकर ही जागी हिता मरियो मुझावा। अरे ये तो वाकई मरी हो। मरी छा थींदो? चाकर जल्दी कर, वॾे सरदार वटि फ़ैसिलो रखा, न त कोहिस्तान में वरी खून रेज़ी थींदी। फैसलो? हाँ, वॾे सरदार वटि फ़ैसिलो रखा है। चाचा, सरदार जो फैसलो हक़ी हो, तॾहिं त कोहिस्तान जे सभिनी माण्हुनि क़बूल कयो हो। पर पुट चाकर मुंहिंजे पीउ जो कातिल आहे। मां कॾहिं बि हुनखे चीरो कोन छॾींदुसि। जमाल, होश कर, हिन खून जो फैसलो थियल आहे। ऐं खून बहा में तुंहिंजे भाउ खे हुनजी धीउ जो संग मिलियल आहे। न खपे मूंखे उहो संग जेको खून बहा में मिले। न खपे अहिड़ो संग असांखे। बेग़ैरत मां जो पंहिंजे पीउ जो खून लोड़िया हिक ख़सीस छोकिरी जे करे। हर किस न दुनिया मुंहिंजे मथां थुकूं हणंदी त पीउ जो खून लोड़े हिक छोकिरी खे हासिल कयईं। न चाचा पागली न, मां नथो मञाइण अहिड़े फ़ैसिले खे। मुंहिंजो फ़ैसिलो ॿुधणो अथई त पोइ ॿुध चाचा पागली। खून जो बदलो खून, नंग जो बदलो नंग। ये न कर, ये करण सां हिकु दफ़ो वरी ॿीहर ही कोहिस्तान ॿरी पवंदो।
हिते लाशन जा ढेर थी पवंदा। लाशन जा ढेर किराए चली तो पर पंहिंजे पीउ जे कातिल खे हरगिज़ बख़्श न कंदुसि। चाचा बागली ए मेरी छे बरोज को कोल मां निभाईंदुसि। बरोज को कोल थो करिया जेकॾहिं चाकल जो लाश इन कोहिस्तान जे जबलनि ते न टंगिया त पोइ मुंहिंजो नालो लाहे थो लॻ रखजांइ। होश कर जमाल, होश कर। होश हाणे तॾहिं ईंदो जॾहिं चाकर जो लाश किराईंदुसि। रहोगा चाचा, खुदा हाफिज़। जानवे ॿी ख़बर ॿुधी अथई? वरी छा थियो? जमाल खान चाकर खान खे मारण लाइ निकितो आहे। ॿियो छा थो चई रजब? मूं पंहिंजे अखियुनि सां शेर बहादुर खे हुन जा कन भरींदे ॾिठो आहे। हू पंहिंजे पीउ जे पलांद लाइ चाकर खे ॻोल्हण लाइ निकितो आहे। इहो ॾाढो बुरो थियो। मस मस त कोस्तान में अमन थियो। हाणे कोस्तान ॿरी वेंदो। घर घर का बाह लॻंदी बाह। न, ईअं न थींदो। जेकॾहिं जमाल खान चाकर खान खे मारियो त पोइ ईअं ई थींदो। हलो तरी जमाल खे रोकियूं था। जहिड़ा झगड़ा मस ख़तम थिया आहिनि। चाकर ॾोह डंड भरे ॾिनो। पोइ जमाल या ॿाराणी छो थो करे? इहो सॼो शेर बहादुर छेणे बोर कई आहे। हुनखे ॾिसी था वठूं। पहिरीं हलो त जमाल खे रोकियूं। अचो। चाकर तेरा दर खो खोल लगा। बाहर निकल चाकर, मौत तुझे दर ते बीठो आ। बाहर निकल। वापस करो। जिस बलुंगड़ा मोची तो साका भी दुश्मनी ना है। चाकर जो पुट नहीं वापस वन। मोची सिर्फ और सिर्फ दुश्मनी चाकर था है। सिर्फ उन्हें जो खड़ा दोस्त जो तो उन्हें मुझे पी के कत्ल कयो हो। किंतु मात्रा न खुशा तई अब्बा चाकर खुशा। तो मैं अब्बा रे खुशा मुथर खुशा। कॾहिं मां हिन खे न मारियमि न, ही मुंहिंजो सिर खणी छॾींदो। सिधा फायर त करे थो, हिन खां बहितर आहे तूं हिन जो सिर खण। मरण जो ॾाढो शौक़ु हुई। मौत मौत पियो कंदो वधी। मैं बेगुनाह ॾाढो सम्झायो मां त मुंहिंजी तो सां का बि दुश्मनी न आहे। मुंहिंजे मथां सिधा फायर कई, मुंहिंजो पियो सिर खणी। मूं तुंहिंजो सिर छो न खणा? बेगुनाह मरी वए।
मुराद मुराद गुलजरीन तू हलियो वन बाबा वाले तो के मारिंदा गुलबानू गुलबानू ये जुल्म के करवाए छे बिसा जमाल परेशान आई गालियों न कर प्याज जुजू भुखो जजू फासा आए तू फिलहाल मां इन कोहिस्तान जे जबलन जी हंज में रहण तो चाहिया पर छो को मसलो थियो आचा फिलहाल तो निकरण जी कर मां तो के बाहर हली बुधाया तो जमाल जी कदे बाबा पूछे तो पो उन्हें के केड़ो जवाब दींदस अरे बिड़े पूछी छा कतो फिलहाल उन्हें के जवाब देने जी का भी जरूरत ना है पोइ तू मुखे छो न तो बुधाई तो छा थियो आहे वक्त चढ़दे मां तो के सब बुधाए छडी दुस पर हियर छो न तो बुधाई एड़ो को वडो वाक्य थियो आछा जिद्दा न खनी जुस्त जुजू तो के मुंजो कसम आ जमाल बुधाए आखिर गाल छा है दस्ताइल चिकने उधर जाए दिन बुत भूखा खून देवा खून किंजो खून जाकर खान जे पुट मुराद खान जो छा एड़ो किस तू छो गयो जमाल पंहिंजे शहीद बाबा जो बलांद कयो अन्या किथे अन्या त चाकर जो भी सिर खड़ो आ पर असां त गुलजरीन ऐं गुलबानो जी शादी ते वशमले गाइण जी तैयारियन में हुआसीं हाणे सब कुछ विसारे छॾ हिते असां के जिंदगी ऐं मौत जो सवाल तो के शादी जी लगी आ हाणे पंहिंजे पीउ वटि जिलो ये न थे जो बदले जी बाह में तू न छड़ी रखा थी वनी गुलजरीन गुलजरीन वो पांजी हिफाजत पाण करण जाने थो मुझे भावा जमाल खान जो चाहे ना निकरण जिकर हलण जिकर या अल्लाह थाओ हेरा खने अल्लाह हेर खत गनोग नबी बदा जुजू जुजू प्यार ॾाढो बुरो थियो हाणे छा थींदो छा वरी छा थींदो हिकु दफ़ो वरी कोस्तान ॿरी उथंदो मारामारी थींदी ॿियो छा थींदो सरदार विच में न ईंदा उनजे फ़ैसिले खे पुठिजो ॾिनी जमाल खान हाणे किथां हू विच में ईंदा जमाल खान चाकर खाने पुट मारे ग़लति कयो आहे उनमें सुकन सां गॾु सावा बि सड़ी वेंदा हा इहो ॾाढो बुरो थियो
हाणे हिकु दफ़ो वरी कोस्तान बरी उथंदो जेकॾहिं असांखे न अॻु में जमाल खान मिले हा त असीं हुनखे सम्झायूं हा वो सरदार विच में ईंदो मूंखे नथो लॻे त को सरदार विच में अचे छो उन करे जो जमाल पहिरीं सरदारनि जा फ़ैसिला ठुकराए चुको आहे ख़ैर ॾिसजे त छा थो थिए पर ॾुखे वक़्त में पाण खे जमाल खे छॾणु न घुरिजे तुझे पीउ जो घर हे तो सिधो पंहिंजे पीउ जे घर हली वञा जरी तूं ते महफ़ूज़ रहंदी आहे ॾिसे कोन थी दुश्मनी शुरू थी चुकियूं आहिनि मां खून कयो आहे तू पंहिंजो ख्याल रखजांइ जमाल दुश्मन ॾाढा ख़तरनाक थी किथे तोखे को नुक़सान न ॾेई वठनि हा हा मां पंहिंजो ख्याल रखंदुसि तूं दिलि जाए कर दुश्मन था मूंखे नुक़सान पहुचाए जंहिंजे मथे ते अलाह साईं जो सायो हुजे न तंहिंखे लहर न लोॾो दुआ कजांइ मां हितो सिधो शेर बहादुर वारनि ॾे वेंदुसि उते महफ़ूज़ हूंदुसि शेर बहादुर खान हाओ हाओ शेर बहादुर मैं यार है मैं बिराज है तू फिक्र न कर तो बरो जमाल जिंदगी जा बुरो ओ गनोक बुरो बुरो आज तुझी जिंदगी जो आखिरी ॾींहुं आहे गुलसरीन चाचा तू वॾो ई ऐं तुंहिंजा सभु हथियार मूं वटि त कुझु कोन्हे ईअं किथे हमलो करणु पुरुष जो कमु न आहे मूं त ॾोह कहिड़ो कयो आहे मुंहिंजो पुटु मुराद बि त बेॾो ई हो ओए हाणे मरण लाइ तयारु थी वञ